आधी रा गंजर बाजे, जदे मृत लोक रे में नीचो आवे। वाह। और नीचो आवे, सीधो है जको सिद्धराज सोलंकी रे महलां जाए। और सिद्धराज सोलंकी ने अवलिये पर बांधे, घोड़ासाला में पर नोखे, और रात भर है जको महलात में रमण करे और पीळो बादळ वे जको पाछो आपरे सेवा रे टाइम सतीपुरे पर जाए। यो करता करता खासा वर्ष बीता है। माथे पण जगदम्ब ने ठा पड़ियो के रे खेतला, तू मृतलोक में नीचो जाए, तो के रे मैया जाऊं तो हूँ, पण खैर मृतलोक में नीचो जाए, जण जगह जगदेव परमार रो नाम हांभळे, बण जगह ऊभो ही मत रहीजे। तो के रे मैया को रहूं नी। वा जगदम्ब तो आपरे खेतला ने चेतावण ने पाछा अंतर्ध्यान वे गया। हमें खेतला रे वा आदत पड़ी जको छूटे नी। सिद्धराज सोलंकी रे जको एक कन्या जती, वा कन्या है जको डिबूसा शहर माथे जगदेव परमार ने परणायोड़ी। तो वा कन्या है जको एक दिन आपरे पीहर आई, माता पिता ने मिलण आयो। तो आते ही है जको पहला आपरे पिताजी ने मिलण वास्ते गई है। तो जाते ही आपरे पिताजी री हालत देखी। तो के रे पिताजी, 92 लख माळवो, 64 गढ़ मेवाड़ रा धणी और उज्जैन हरीको आपरे राज। और एड़ी कम आपरे रोग बीमारी लगी है, जको कह जो शरीर में कटता कटता जाओ और शरीर री हड्डी हड्डी जाके आंखों में हाँ रियो। और अतरी है जको आपरे खने राजधानी है। और कटी भी है जको धरती पे कोई ખૂણા के जको वैद है, हकीम है, डॉक्टर है, बुलावे है को, एड़ी कम आपरी बीमारी लगी है। तो के बेटा, म्हारे मुंडा में नहीं केड़ावे तो घणी चोखी बात है। जो कोई बातचीत पूछणी है जको जान थारे माँ ने पूछ। बा हैंग हकीकत है जको थने बताए दी। हमें वो कन्या है जको आपरे माँ रे खने गई है। तो जाए आपरे माँ ने पूछियो, क्यों रे माँ, उज्जैन हरीको राज, 92 लख माळवो, 64 गढ़ मेवाड़ रा धणी, कोई चीज री कमी पण नी। म्हारे पिताजी रे पण एड़ो काऊं रोग लागो है, जिणरो है जको वे इलाज नी करावे सके। और धरती रे कोई ખૂણા थी है जको डॉक्टर है, वैद है, हकीम है, बुलावे सके। तो के बेटा, म्हारे मुंडा थी क्यों केड़ावे? और आज की रात है जको थू ही होको बारे काढ। वाह। हमें उणे कन्या है जको सोमरा रोटी बीजी परी जीमे और आखी रात पण जको उजागरो कीधो। जण टाइम है जको आधी रा गंजर बाजिया है, तो खेतला है जको फर रे जको आकाश रे पगे घोड़ो नीचे उतरी है। आवे ने घोड़ो मेख रे पर बांधे। और जको दम दम में जको आप सिद्धराज सोलंकी रे महलां में पांवड़ा दीधा। वाह। तो सिद्धराज सोलंकी ने अवलिया पर बांधे, घोड़ासाला पर नोखे। और रात भर महलात में रमण करे और हवार नो पीळो बादळ हुओ जणो पाछो आप सतीपुरे पर गयो। तो आ सारी घटना है जको अने कन्या आंखों आंख देखी है। जदे अने कन्या है जको सवार नो उठतो ही है जको आपरे माताजी ने कियो रे माँ, मूं तो मारे पाछी हावरे जाऊं और मारे पिताजी री आ हालत माऊं नी देखी जाए। हमें जको जाए ने आपरे पिताजी ने मळी। के रे पिताजी, जगदेव परमार हरीका आपरे जमाई, और आपरे मैं आ कष्ट आप बात ही नी कीधी। तो के रे बेटा, घणो ही जगदेव परमार हरीको मारो जमाई है, सूरवीर आदमी है, एकलो ही 500 आदमी री गांठ है, एकानो आबो परो पड़े तो थांबो दे सके, पण केड़ो सूरवीर है तो कहे वो मनुष्य है और वो देवगुणी है, उण दे सके कोनी। तो के रे पिताजी, ना जाए ने एकानो बात तो परी कर, और पछे जको वही जको देखी जाए। हमें पिताजी है जको खपिया घणाई, के रे बेटा हवारे आई है, 2-4 दिन रे, पछे है जको परी जाए, तो आ मानी कोनी। फट आपरे है जको पाछी हावरे भी आई। वाह। हावरे आवे ने जको आपरे पति ने बात कीधी। के रे गरीब रे, आपरे हरीका मारे पिताजी रे जमाई, और मारे पिताजी रे में आ तकलीफ। तो के रे सोलंकणी, तू कह जको हाची बात है, पण केड़ो सूरवीर हूँ, तो मूं मनुष्य हूँ और वो देवगुणी है, उण ती जीते हकूं कोनी। पण खैर, थे में आवे ने मने बात कीधी वरी, तो एकारो जाऊं तो परो। आ जान खेतला हूँ भड़ू खरी। के तो खेतलो नी, के मूं नी। वाह। बयों में एक रे। हमें आप एड़ो विचार करे ना, आपरे काळवो ऊभो तो झापटे झपटे हंज परा करे। और भर वे तो तैयार है जको ओटो रवाना हुआ है। तो है जको तीजे चौथे दिन है जको आप आवे उज्जैन पहुंचिया। आवे ने आपरे होराजी ने बात कीधी, के रे होराजी, आपरे में आ तकलीफ ने बात ही नी कीधी। तो के जगदेव परमार, हैंग हाची बात है, तू घणो शूरवीर आदमी है, पण मनुष्य है और वो देव गुणी है, तू जीते हके कोनी। तो के होरा जी, आयो हूँ तो एकारो भड़ूतो परो, के तो खेतलो नी न के म्हूं नी। पण जण टाइम मने हार आवती देखो, तो एक काम परो करजो। तीन वेळा है जको प्रणव काढजो। वा जगदे परमार वा, वा जगदे परमार वा। तीन वेळा बरदा परा दीजो। पछे है जको म्हूं माटी। तो के जगदे परमार, अतरो तो म्हूं परो करूं। हमें आप है जको शाम री टाइम में भोजन बीजो परो करे और है जको जाए पोल रे आगे कड़ी खंबे जको पोराई तैयार हुआ। तलवार है जको म्यान ऊपरी सुकोवे। वाह। और पोराई तैयार हुआ। आधी रा गंजर बाजिया है। तो जण टाइम में है जको खेतला रे आवा री टाइम हुई, फार रे जको घोड़ो आकाश रे वके नीचो उतरियो। अने जको घोड़ो मेकर परो बांधी दम दम में जको मेला थामा पांवड़ा दिया। जगदेव परमार मन में विचार कीधो, क्यों रे दुष्टी, घोड़ा माथे परो पड़ियो तो पकड़ावे पण कोनी। आ सफेद पंखो घोड़ो है। अने जातो ही जको पहला घोड़ा री बड़ी डगो वाड़ी है। फिर धरती माथे दौड़न तो कतरी के बां दौड़े। सफेद पंखो घोड़ो आकाश रे के ऊंचो उड़े तो मुंह पर पूगे हकूं कोनी। वाह। हमें वो मेला थामा ऊंचो जातो तो ने वोकारियो है। क्यों रे कुण आदमी ऊंचो जाए, पहला है जको आवे न माथे युद्ध करे, और पछे है जको आगे जाए। आज ये कियो कि सरजोर ने गुच्छो भारी वे, आपणो ताकतवर आदमी वे, उणने ओड़ो दो तो वो तोंडे हरीको लागे। फटा जको पाछो वळियो के भाई मने पण अठे ओड़ो देवा वाळो कुण? हमें आवतो ही है जको आप जगदेव परमार ने खेतला रे आपस में भिड़ंत हुई है। तो मारसा लड़तो लड़तो है जको कादो कीस परो हुओ पसीना हूं। जगदेव परमार मन में विचार कीधो रे दुष्टी, हमके धूसो वायो तो आपणे तो हेठो पड़नो पड़े। और अण गांडू ने कियो तो कि मने हार आवतो देखे तो तीन वेळा परो वोकारजे। पण अने तो ताळियो सेटी परी मारियोड़ो है। और अणूं तो वोकारीजे नहीं। वाह। फटा जको आप खुद ही बोलियो। के रे खेतला, घणा दिन हुआ है, पातू ने वर मळिया कोनी। अन मारो नाम जगदेव परमार है, जीवतो परो छोड़ूं तो। खे आप वो नाम री आवाज है जको काने की के फार आपरा है जको जाता ढीला पड़ गया। ओ के भाई डोकरी जगदम्बा ना दियो तो कि जगदेव परमार रो नाम सांभळ्यो तो ऊबो ही मत रेजे। और मैं तो आवे ने अणोज बेटी खादी। हमें जगदेव परमार वायो धूसो पटकियो हेठो और बैठो छाती माथे। तो के रे बाबूड़ा है जको कांई कीधो ही जीवतो छोड़े। तो के रे ना भाई, आज तो तू कहे जे मारे होरा जी रे मेला था, हवारे मारे मेला थी आवी। तो के रे थारी गां हूँ। तो के रे एड़ी हमा हिंगो री गां पण कां काम री। और हाकड़ी हेरी वे हमा आवे कहे जे के बैठू ठोके मारे। आ थारे जेड़ी हमा हिंगो री गां काम री कोनी। वाह। तो के रे बेटी रे बाप, थारे मारा कौल वसन है और आज हूँ मृत लोक में नीसो नहीं आवे। तो के रे ना भाई, कौल वसन करे तो पूरा करे कि आज हूँ मृत लोक रे में नीसो नहीं आवे और दुनिया ने ठगन खाए टका वत्तो ज्वार नहीं ले सके। ब्याज ऊपर वधे तो बात अलग है, पण थारे टका वत्तो ज्वार नहीं ले सके। तो के रे जाके आज हूँ थारे मारे कौल वसन, मृत लोक में नीसो नहीं आवे। हमें खेतलो उठा दिया जको ने फटो कीधो तो आप मरतो पड़तो है जको घोड़ा रे खने पूगो है। तो जान देखियो के रे दुष्टी, घोड़ा नहीं मिलियो परो। आज हवा ने दंदू के जगदम्बा री सेवा री टाइम में कीकर जाऊं। हमें आप उठा दे घोड़ा माथे पड़ियो है जको घणा थोड़ा दने है जको ठेठ सतीपुरे पहुंचियो। जगदम्बा मन में विचार कीधो, खेतला ने घणा दिन हुआ हमके आयो कोनी। जरूर कोई न कोई पातू ने वर मळिया दिए। के जेड़े खेतला ने आवतो देखियो। क्यों रे खेतला, घणा दिन हुआ है, केजो के कठे हतो? और हमके जरूर थारी हालत देख तो पातू ने वर मळिया दिए। तो क्यों रे भैया, मळिया का आंसू तो मळिया है। अरे थे तो कियो तो के जगदेव परमार रो नाम सांभळे उठे ऊबो ही मती रेजे। पर मैं तो जाए उणोज बेटी खादी है। वाह। तो के खेतला, मारो फर्ज है तो थने चेतावा रो। अन थे बेटी खादी उठे मारो कोई दोष कोनी। तो के भैया, हो बात री एक बात है, जे अगर मारे खने सेवा बंदगी करावणी वे, तो है जको खेतला रो, भाई जगदेव परमार रो माथो लावे ने जको मारे एडी हेठे कसरावे, तो है जको मने हूता ने ऊंग आवे और थारी सेवा बंदगी करूं। तो के रे खेतला, हाँ है ना है, कोई कीधो ही मोन। तो के रे क्यों पाछी मळ मूत्र में नोखे? तो के रे मैया, थारे ही कियो वे ज्यों करजे। और जको जगदेव परमार रो माथो लावे ने एडी हेठे कसरावे तो थारी सेवा बंदगी करूं, नहीं तो करूं कोई नहीं। वाह। जगदम्बा घणी खपी, पण मानियो कोनी। अठीने जगदम्बा है जको पाछो उज्जैन नगरी माथे है जको आप कंकाली राव रे घरे जन्म लियो। तो कोई तो तल वदे ने आ जव वदे, क्या देवगुणी हती। तो इयां करतो करतो खासी मोटी हुई, युवा अवस्था हुई है। और माताजी रे माथे मीट पड़ी, के रे जको कन्या विवाह जोगी हुई है। और हकरो ठिकाणो देखे, घर बार देखे ने जको बाई रो ब्याव करां। तो आ बैठी बैठी फटा जको हामा भाळी है, के रे माताजी, आपां रे कोई न तो ब्याव करणो, नी कोई हगे हिगपण करणो। और आपां तो धोळा वस्त्र धारण करां और ईश्वर रो भजन करां। वाह। तो घणा ही आपरे माँ है, पिताजी है, खपिया है, पण आ मानी कोनी, के तो ना माताजी, मारे ब्याव करवा री जरूरत कोनी, और मूं तो है जको ईश्वर रो भजन करूं। तो के बेटा, जैड़ी थारी इच्छा, पर जबरदस्ती तो थने परणावी नी हकां। हमें अणे जको धोळा वस्त्र धारण किया, ईश्वर रो भजन करे। और इयां करता करता जको आप जगदेवपुर माथे खने है जको कुटिया बांधी है। और उठे कुटिया माथे बैठी बैठी आपरे जको भजन करे ईश्वर रो। तो एक दिन रो समाजोग बणियो है। अठीने पण है जको सिद्धराव सोलंकी रे पण है जको दुख बुरो कटियो। पाछो है जको शरीर में पीलू भरी जियो पर पराणो। और बादशाह सिद्धराव सोलंकी रे पण है जको श्रृंगार चौकी जड़ियोड़ी, 52 ही रजवाड़ा हाजर। और सिद्धराव सोलंकी पण है जको आप उठे हाजर बैठा। तो आ है जको ईश्वर रो भजन करती थी बैठी बैठी। अणरो सिर है जको खवा माथे पड़ियो। तो लारला कसेड़ी रे हरदार सिद्धराव सोलंकी मन में विचार कीधा, भाई राव री कन्या है, आपरे पेट रा फरजंद जैड़ी है, और अणरो सिर खवा माथे पड़ियो, अणरो आपणे कोई एतराज कोनी। हमें आ बैठी बैठी ईश्वर रो भजन करे और वा श्रृंगार चौकी जड़ियोड़ी। वाह। अठीने पण है जको जगदेव परमार है जको कसेड़ी में आयो। तो जिण टाइम उण श्रृंगार चौकी माथे आप आवणो हुओ तो अणे सिर लेने माथा माथे ओढ़ियो। के सिद्धराव सोलंकी रे मन में भ्रांति पैदा हुई। ओ के भाई जगदेव परमार रे खने है जको कुटिया बांधियोड़ी है, जरूर कोई न कोई चूक है। बीजो में 52 ही रजवाड़ा बैठा, और जको अणरो सिर खवा माथे पड़ियो, उणने माने कोई एतराज कोनी। और मारो जमाई जगदेव परमार आवा रे कारण अणरो सिर खवा माथे है तो उणने माथा माथे ओढ़ियो, तो जरूर अण बात में कोई न कोई चूक। वाह। के आ ईश्वर रो भजन करती करती फट देखो ने कोई सिद्धराव सोलंकी रे हामा भाळियो। के रे सिद्धराव सोलंकी, जैड़ी थारे जको ही आई, एड़ी थारे होटे परी आई, तो थारे राज तेज रो नाश तेज पूरो करूं। सिद्धराव सोलंकी मन में विचार कीधो, मैं तो मन में बात होची, और अणने काऊं ठा पड़ियो। फट आप है जको हुतर रो तोतो मूंडा में परो ले, और हाथ जोड़ बोलियो, के रे मैया, थूं राव री कन्या है, और थारो सिर खवा माथे पड़ियो, उणरो मने कोई एतराज कोनी। पण मारे मन में भ्रांति जरूर पैदा हुई कि मारो जमाई जगदेव परमार कसेड़ी में आवा रे कारण है जको थे सिर लेन माथा माथे ओढ़ियो, जरे मारे मन में भ्रांत पैदा हुई। तो के रे सिद्धराव सोलंकी, दानी पुरुष हुवे, उणने बारंबार नमस्कार है। और थारे में एड़ो कोई मने दानी देखीजे कोनी, जिणने मूं कहीजूं के नमस्कार करन सिर है जको माथा माथे ओढ़न राखो। के सिद्धराव सोलंकी ने हंसणो आयो, फट पूठो फरन ताळी देने जको डक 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 हंसवा ढूको। के रे सिद्धराव सोलंकी, हंसे क्यों? तो के रे मैया, जगदेव परमार एड़ो काऊं दान दे है के जको मूं नी दे हकूं? जाके आ जगदेव परमार दान दियो, उणरो 100 गुणो दान मूं परो दूं। वाह। तो आ कंकाली बोली, हाँ के जगदेव परमार, जाके दान री तैयारी कर। फट जगदेव परमार है जको ऊबोड़े पगे पाछो उठो रवाना हुओ। तो रस्ता में हालतो हालतो मन में बात घड़े ने भांगे, घड़े ने भांगे, भाई कंकाली ने काऊं दान दूं, तो मारे होरा जी मूं जीते हकूं। वाह। फट है जको पाछो आपरे घरे आवे, सोलंकणी गादी डाली, और हेठो बैठो। तो अणे बैठा वेळा है जको नेको नोखियो है। के आ सोलंकणी हामा भाळन बोली, के रे पतिदेव, आज 12 न 12 24 वर्ष हुआ है मारा आपरो घरवास बैठती ने, पण मारे पति रे मूंडा थी मैं कदी नेको नी हांभळियो। और आज नेको नोखियो, अणरो काऊं कारण, और एड़ो काऊं आपरे माथे दाबो पड़ियो है? तो के रे सोलंकणी है जको कंकाली ने दान देणो है। एड़ो काऊं दान दूं जको थारे पिताजी हूँ जीते है। के रे जको ने जगदेव परमार कियो, के रे सोलंकणी, मोतियां रो थाळ परो भरजे, और मारे माथो ने जीमणी भुजा उतारी दो। और जको कंकाली ने जको राजी खुशी ढोले वाजती, गीते गावती, होळे हणगार परा सजे, और जको कंकाली ने दान देने आवे। के आ जको दिल री कायर हती, फट है जको धूजवा ढूकी। के रे पतिदेव, सिर परो दो तो लारे काऊं रे? कियो के गढ़ गढ़ दीजे गेंद, हाथी दीजे रंडाला, दीजे डिबूसा शहर, पर शीश ना दीजे आपरो। वाह। के पतिदेव, शीश दो तो लारे कोई को रे नी। आ तो डिबूसा शहर है, आपरी राजधानी है, हेंग देव परो, पण शीश मत। जगदेव परमार विचार करे मन में के रे बैन, आ तो कायर है, आ राणो है जको शीश दान देन नी आवीजे। फट है जको उठा ती उठे आप रवाना हुओ। तो जगदेव परमार बे परण्योड़ो तो, एक तो सोलंकड़ी ने परण्यो और एक है जको देवड़ी परण्यो तो। वाह। तो देवड़ी ने 12 वर्ष रो कमान तो। अठीनो आप है जको देवड़ी रे 12 वर्ष पूरा हुआ। हाँ। फट आप है जको देवड़ी रे महलात गया, ताणे आवता देखिया। राव जी, राव जी। अपने अठीनो है जको देवड़ी रे 12 वर्ष पूरा हुआ और आप है जको देवड़ी रे महलात गया है। तो देवड़ी है जको जगदेव परमार ने आवतो देखियो, फट है जको गादी ढाली, अने जातो ही है जको बैठो ही है जको देवड़ी ने कियो है। तो देवड़ी बोली हाथ जोड़ने, क्यों रे गिरिवर, आज 12 वर्षों है जको मारे पतिदेव मारे महलात आया और आज दासी री काऊं याद आई? तो के देवड़ी, कंकाली ने दान देणो है और मोतियों रो थाल परो भरजे और मारा माथो ने जीमणी भुजा उतारे ने दो और होळे हणगार परा सजे, ढोले वाजती गीते गावती है जको कंकाली ने दान देने आवे। तो के गिरिवर, दासी हाजिर है। हमें आपरे हमें जको हड़बी कास लागोड़ो तो आज फट तलवार म्यानो परी सुकोवे और माथो ने जीमणी भुजा उतारे ने जको थाल में परा मेले और माथे ओसार परो दे और आ लेन रवाने हुई। तो जरे कंकाली आवे पूगी, के रे जगदेव परमार जको दान ने कतरीक जेज? तो आ लेन ज ऊभी थी। के मैया, दान हाजिर है, लेती जा। अण लावे ने जको वो थाल कंकाली ने हाथ में हूंपियो। तो कंकाली वो थाल हाथ में परो लेन माथो ओसार अलगो लेन देखियो। वाह जगदेव परमार वाह, वाह जगदेव परमार वाह, दान री अच्छी तैयारी कीधी। हमें ओटो दान ले रवाने हुई। तो जगदेव परमार भाणेज हतो, तो एक आंखों आंधो हतो। एवो है जको कंकाली ने भुआजी भुआजी करतो। वाह। फट आवे ने जको पगों में बांध घाली। के भुआजी, मामोसा काऊं दान दीधो, मने बतावती जा। कंकाली मन में विचार कीधो रे बैन को टाबर है, और माथो ने जीमणी भुजा देखी, और दे लीजो दिलगीर हुओ, और आंख में आंवरो आयो तो दान पण काम में आवे नी। फट अणे जको डावा हाथ में थाल परो ले, और जीमणो हाथ अणे माथे परो फेरे, और माथो थाल माथो ओसार अलगो लेने बतायो है। तो भाणेज बोलियो, वाह मामोसा वाह, दान री अच्छी तैयारी की। फट आपरे खने पेश कबज तो हाजोड़ी आंख में परो घाले, और वो एक आंख रो डोलो तो वही काढे ने जको थाल में परो मेलियो। वाह। के भुआजी, तो फूल री ठोड़ पोंखड़ी दूं जको आ ई लेती जा। हमें अने कंकाली है जको उण भाणिया ने हाथ पकड़े ने ऊंटा माथे परो बेड़ावे। के रे भाणो है जको सिद्धराव सोलंकी रे महलात जाए ने आवो। जड़े है जको कठी आगो पाछो जाजे ही मती। के रे भुआजी, हमें क्या पड़ जाऊं, एक हती जको थने परी दीधी। के ढूंगे ढूंगे एक ढाल, जय गोपाल, जय गोपाल, मारे तो शहरी दिशा एक उड़ी है। हमें तो अठी ज बैठो, कठी जावा ने कोई नी। तो के भाणिया बैठो रे, मूं सिद्धराव सोलंकी रे महलात जाए। हमें उठूं है जको आप सिद्धराव सोलंकी रे महलात गी। धके पण है जको परोळिया ऊभा। के मैया, आछो एक मोतियों रो थाल भरन आई है। और मैं आखो दिन अठे बैठा रावळो परो दियो। और आखो दिन रावळा कूदरे थोड़ो एड़ो एक आधो मोतियों रो थाल तो मारी गरीबो निकले। आछो कियो के राजा हूँ है जको सोगणो देवीजे कोनी। हाल के चार थाल है जको मूं दूं जको लेन जा। तो के तो पता है तो थे दियो तो कठी जाओ कोनी। थोरे राजा हुदी तो जाइन आवा दियो। हमें आप वा थाल लेन धके हालिया तो कोमदार सामा धकिया। हबा हबो धबा धबो करता नाखा में फन्नियों भरियोड़ी। के मैया, आछो एक मोतियों रो थाल भरन आई है। अन के राजा हूँ के सोगणो देवीजे कोनी। एड़ा तो कहे आखो दिन मैं पण दरबार धके बैठा नोमो लेखो करो। और एड़ा चार थाल मारी गरीबा निकले। वाह। तो के कोमदार, तो थे दियो तो कठी जाओ कोनी। और थारे राजा हुदी तो जाए ना आवा दियो। हमें आप वरे धके हालिया। तो कंवर सा हमा धकिया। के मैया, आछो एक मोतियों रो थाल भरन लेन आई है। आज के पिताजी हूँ सोगणो देवीजे कोनी। हाल के कोठार खोलो जको थाऊं उपड़े अतरा परा ले जावजे। तो के कंवर सा, थे दियो तो कठी जाओ कोनी। पर थारे पिताजी हुदी तो जाए ना आवा दियो। हमें ले सिद्धराव सोलंकी रे महलात पूगी है। सिद्धराव सोलंकी धके तैयारी तो। हाँ के सिद्धराव सोलंकी, लावे जको दान री तैयारी कर। तो के मैया, जगदेव परमार काऊं दान दीधो बतावती जा। और पछे जको मूं ई लावे सोगणो दान तैयार करो। अने जको थाल है जको मेज माथे परो मेले। और के थारे हाथ में जको ओसार अलगो लेन जो। हमें सिद्धराव सोलंकी माथो ओसार अलगो लीधो तो माथो ने जीमणी भुजा और एक आंख रो डोलो देखियो। हमें सिद्धराव सोलंकी मन में विचार कीधो, बैन को सोगणो दान कठूं पूरो करणो। और म्हारो तो एक माथो है, अन एक भुजा है, एक परा दूं तो ही सोगणो पूरो वे कोनी। पछे आ मन में विचार कीधो, अड़दाय वेंगणियो तीनों हाइन परणियो। जाऊं जको एक को है जको चार माथा खबीड़न लेन आऊं। वाह। हमें ओठूं है जको आप तलवार नागी पाटकड़ी लेन रवाना हुआ। तो राणियों ने महलात गया है। तो दासी ने माथे मीट पड़ी, कियो रे बाईसा, बाईसा, आज है जको दरबार महलात हामो आवे। तो के रे छोरियों, है जको हाथ में कांई है? तो के रे बाईसा, नागी तलवार लियोड़ी है। तो के थोरो बाप वेंडो उगोड़ो में, फटाफट पाळो मंगल करो। हमें फटाफट जको पाळो मंगल करी हुई। हमें दरबार है जको वा तलवार पाटकड़ी हाथ में लेन ऊभा है। छोरियों आडा खोलो, छोरियों आडा खोलो। के कोई राणी है जको जुनू कोई वेन माथो बारे काढ़ियो। कियो रे गरीब, कांई काम है? और आज दन रा है जको महलात हामो आया। तो के राणी है जको कंकाली ने दान देणो है। और चार ही माथा सहीजे, और चार ही भुजाओं सहीजे, और चार ही आंख रा डोळा सहीजे। के राणी है जको तरकारी, के रे फट जा रे गोडू, थारो माथो तो थारे माथा रे में, और म्हारा माथा लेवा आयो है। पहला थारो माथो तो पूरो देख, और पछे लारे सोगणो दान पूरो नी करे तो मैं सतराणिया ही नी हती। वाह। हमें दरबार है जको ओठूं खाली हाथ पाछा आया, मायनो पड़ावे। आवे न कंकाली रे धके है जको आ तलवार मेली है। के रे मैया, थूं जगदेव परमार ने एक वेळा वत्तो कहती, मूं 1000 वेळा वत्तो कहूं। और जगदेव परमार रे पग रे में उन्नी पगरखी आवे, म्हारो माथो ही आवे कोनी। और आ टका री तोमणी हाजिर है, थारे मन पड़े तो अठूं वाड़, अठूं वाड़, अठूं वाड़। तो के रे सिद्धरा, जगदेव परमार ने क्यों मैं मारियो है? और अने तो मैं दोन री तैयारी करवा री की तो उन्हें हाथों माथो उतारे दीधो है। मैं को मारियो जगदेव परमार? हमें आप है जको वा थाळ लेन पाछी रवाने हुई। कंवर सा पाछा हामा आया। हाँ के कंवर सा, कहता के पिताजी रे कांई काम है, सोगणो दान मूं पूरो दूं। वाह। माथो ने जीमणी भुजा देखी। हे के मैया, माथा रो दान दिए तो पिताजी दिए। और वे तो हमें सरे पिए उतरी उड़े, म्हारे तो अजे राजपाट ही करनो है, दुनिया ही देखनी है। और माथा रो दान दिए तो पिताजी दिए, म्हाऊं नी देवीजे। वाह। हमें ओठूं घरे थाळ लेन धके हाली तो कामदार हामा धकिया। हाँ के कामदार, कहता न के राजा रे कांई काम है, सोगणो दान मूं पूरो दूं। लावो दियो। तो के रे मैया, म्हे वाणिया रा छोकरा, और माथा रा दान दिए तो राजपूत दिए, और थूकूं थूके थूके ने बरणावे तो म्हे बराबर हो, बाकी माथा रा दान दिए तो राजपूत दिए, म्हाऊं को देवीजे। बळे पाछी धके हाली है, प्रोळियो हामा धकियो। हाँ के परा तो, कहता न के सोगणो दान म्हे परो दियो। तो के रे मैया, माथा रा दान दिए तो राजपूत दिए। म्हे तो आखो दिन अठे बैठा रावळा खुद रे हरोड़ो। और म्हाऊं रे माथा रा दान देवीजता वे। और माथा रा दान दीधा वे तो हमें राज म्हे करत के। ए खुद रे थोड़ी थोड़ी। हमें ओठूं थाळ लेन पाछी रवाने हुई है। तो वैसे है जको वो भाणियो बैठो तो। आज वैसे है जको भाणिया रे कनूरा में नी मेले थाप एक। बैठण दादण है जको बई को दीवा हरीकी परी हुई। एक रे बदले बे परी मळी। हमें आ थाळ लेन पाछी धके हाली, पाछी जगदेव परमार रे महलात आई है। तो आवे ने जको देवळी पण है जको बैठी बैठी पंखा हूँ पवन ढोलती थी। कंकाली रे कियोड़ो तो भाई पाछी है जको सिद्धराव सोलंकी रे महलात जान आऊं, जेड़े ने माथे माखी देवा दीजे मती। हमें जगदेव परमार ने जको जगदम्बा 10 वेळा शीश रो दान पाछो दी। हमें हड़बी काच लागोड़ो आपरे जको माथो माथा में, भुजा भुजा में देखे। वाह। फट है जको तलवार लेने पाछो माथो ने जीमणी भुजा पाछी उतारे। 10 वेळा है जको शीश रो दान दियो। तो जगदम्बा ही कांपी, के रे, 11वीं वेळा दान दीधो। के रे जगदेव, 11 वेळा मूं तने शीश रो दान पाछो देसूं। आ थूं है जको पाछो माथो ने जीमणी भुजा उतारे एनो कारण? तो के रे मैया, दीधोड़ो दान म्हारे काम में नी आवे। क्योंकि दव उथापण दव देण रण भंजन गऊ मार, अतरा पाप बख्शीश नहीं वे राजा दुर्योधन कुमार। के रे मैया, दीधोड़ो दान है जको पाछो माथे नी लेवीजे, और थूकियोड़ो आज पाछो कीकर घटो। हमें है जको आप है जको वो आओ मासा, आओ। 11वीं वेळा पाछो आप है जको माथो ने जीमणी भुजा उतारी। हाँ। तो जगदम्बा वो माथो ने जीमणी भुजा साइड में परा मेले। और गदरियों ती है जको मोछ परो वधारे। और है जको माथो ने जीमणी भुजा तैयार की। तो पहला कियो मारसा के मनख रे माथा में जो रीढ़ री हड्डी है, अठे खाली नी हती। जगदम्बा गदुरियों ती मोछ उधारी ने वा जीमणी भुजा तैयार कीधी और माथो तैयार कीधो। उण दन रे बाद में आ मनक रे रीढ़ री हड्डी में आ थाली पड़ी। तो वो माथो और जीमणी भुजा ले और है जको जगदम्बा पाछी सिद्धिपुरे रवाने हुई। तो वेती है जको वो माथो ने जीमणी भुजा रोहिड़ा रे बेड़ा परा मेलिया। चलो भाई, जगदेव परमार हरीका दानी पुरुष रो माथो है जको खेतला रे पगों हेठे कसड़ावां ने नी। अब वो डाला ओटे पर मेले बेड़ा का में और पाछी सिद्धिपुरे गी। खेतले पण ने आवती देखी तो दौड़न हामा गियो। हाँ, के लाव, लाव मैया, के जगदेव परमार रो माथो लाव। कतरो वेगो है जको एडी हेठे कसरो और कतरी वेगी, मने हुता ने ऊंग आवे। के रे खेतला, जगदेव परमार रो माथो थारे एडी हेठे कसरावां ने नी। और थारे सेवा बंदगी करनी वे तो करजे, नी तो ओपड़ियो बंदूक री नाल वे जेड़ो। उण दन है जको जगदम्बा सतीपुरा मोती है जको आप आसन उठायो और सुंदर जी माथे आसन कियो। वाह। के सिर सुंदा धड़ कोटड़ा, पग पिसोला री पाल, अरी पधारो मां आवरी, गळे फूलों री फूलमाल। तो उण दन रे बाद में जको जगदम्बा सुंदा जी माथे है जको एकला ही, खेतलो भेळो नी है। और सतीपुरा ती आसन उठाए बाद में खेतला ने लारे फटो कीधो। तो आज ही मारसा जको असली वे वणाक है नी, वो रोहिड़ा ने घाव नी घाले। सही। और रोहिड़ो थे उड़ावे ने मेलो करो जको 6 महीना उन्हें बंद नी जाए, क्योंकि वो जगदेव परमार रो माथो मेलवा रे कारण। सही। लड़ाई।